रामनगर दी पंचायत नगरोटा दे ग्राम पंज ग्राईं थमां गुआची महिला ते उसदे 7 सालें दे बच्चे गी तुप्पने च अजें तगर पुलस नकाम साबत होई ऐ। इक म्हीना बीती जाने दे बाद बी मां ते पुत्तरे दा कोई पता थौह् नेईं चली पाया। मकामी सरपंच दे मताबक किश ब'रे पैह्लें दमैं खसम त्रीमतें च लड़ाई होई गेई ही, लेकिन उसगी ओह् मामला जेह्ड़ा सुलझाई लैता गेआ हा ते दमैं खुशी-खुशी कन्नै र'वा करदे हे। लेकिन 9 दिसंबर गी चानचक्क पिंकी देवी अपने 7 सालें दे जागतै दे कन्नै संदिग्ध हालातें च गुआची गेई। लापता महिला दे घरै आह्ले सोमराज दे मताबक हून दौनें च कुसै चाल्ली दा कोई लड़ाई झगड़ा नेईं हा ते ओह् दमैं खुशी कन्नै र'वा करदे हे। ठाक र'वा दे, बाकी ऐसी कोई गल्ल नेईं ही। बाकी इत्थै ब्याह् श्याह् शैल खाद्धा, ऐसी कोई गल्ल नेईं ही। बाकी में कम्मै पर चली दा हा, बाकी कम्मै पर जिसलै रुट्टी खाने आया ते फोन ते करा दी बार-बार, कैह्लूं हरिया औना जां तूं कदरी आ। ते फ्ही में आया जिसलै तां औंदे चली दी ही ओह्। बाकी आखना कसूरिये जाना, कसूरिये ब्याह् ऐ। बस। किन्नी तरीक दी गल्ल ऐ? 9 तरीक दी जनाब, कोई 12:30 बजे चली इत्थां। कोई आपूं बिच्चें कोई गल्लबात होई? ना, ना, बिल्कुल निं होई दी ऐ। शैल सुलह सलाही अस घर आवा दे। इत्थै ब्याह् खाद्धा, इत्थै म्हल्लै ओह् आखै बड़ा फर्स्ट क्लास, बाकी कोई गल्ल निं ऐ। किन्ने बच्चे, किन्ने न तुं'दे? बच्चे इक मुड़ा महाराज, 7 साल दा। में करतार चंद, सरपंच नगरोटा पंज ग्राईं, वार्ड नंबर 3 दा मसला सर, इं'दा पैह्लें बी थोह्ड़ा आपूं बिच्चें टाकरा होंदा रौंह्दा हा। और लिहाजा असें इं'दियां दो तिन्न बार कमेटियां बी कीतियां, कमेटियें बिच बी असें इ'नेंगी, मतलब, इं'दा कंप्रोमाइज कराइयै फ्ही बी एह् घर लगे रौह्ना। ओह्दे कोला बाद च इं'दा जिसलै जोर कन्नै गै, मतलब, अपना टाकरा शुरू होएआ जिसलै इं'दा, ते इं'दी कार्रवाई वुमेन सैल च बी गेई। वुमेन सैल आह्लें बी असेंगी जिसलै सद्देआ, असें इं'दा उत्थें बी कंप्रोमाइज कराइयै इ'नेंगी घर पजाया। घर पजाने दे बावजूद च बी ठीक ऐ, मतलब, 3-4 साल ते इं'दी कोई कंप्लेन मेरे कोल दर्ज निं होई, और ना मेरे कोल, में आंदा जंदा रेहा। में उस पिंकी देवी गी बी पुछदे रेह् कि भाई, हून ठीक ऐ मुड़ा, रुट्टी कपड़ा जो बी ऐ, उ'न्नै आखेआ बिल्कुल ठीक ढंग दा असें रुट्टी कपड़ा बच्चें गी बी। एह्दा मुड़ा इक प्राइमरी स्कूल पढ़ा दा इत्थै पार लैड़, उत्थै बी मतलब कि ठीक मास्टरें कन्नै में पुछदा रेहा कि जागतै गी कोई वर्दी, कपड़ा, पानी, उ'नें आखेआ ठीक ठाक ऐ, ऐसी कोई गल्ल निं ऐ।